हेलो। सबसे पहले आप सबके पैर छू के प्रणाम करता नहीं, एक बार हाथ उठा के आशीर्वाद दे दीजिए। पीछे से भी लोग, बाप रे इतना भीड़ बा, बड़ा अच्छा लागल हो। मैंने नौजवान लोग तो आइले बा, लेकिन साथ में बूढ़ा चाची लोग दीदी लोग भी आइला। ये देख के बहुत अच्छा लागल और हमने के खातिर सौभाग्य के बात बा। बाकी चौहान जी बोलिए। अब हम बोलते नहीं तो नमस्ते प्रणाम हर हर महादेव। समस्त भोजपुरिया जहान के विजय चौहान के सादर प्रणाम बा। आतना भीड़ बड़ा ढेर दिन के बाद देखे के मिलल बा। आई भीड़ होई का है ना, हम आवते आवते ये कहनी कि बलिया के लोग बड़ा लहरी होला। आई कहे के नहीं के, बतावे के नहीं के, हाय भीड़े बता बता कहलो गइल बा वीरों की धरती जवानों का देश, बागी बलिया उत्तर प्रदेश। एजा के लोग जितना अच्छा सुनबो करेला उतना अच्छा डांसो करेला। हम कहत रहनी कि भीड़ होई का है ना, एह मंच पे हमनी के आमंत्रित कइल गइल बा जन जन के बीच रहे वाला, सबके हाल चाल जाने पूछे वाला, समाज के बेटा उमा शंकर भैया के द्वारा राघवेंद्र भैया हमनी के दिल्ली से पकड़ के ले आइल बनी जा कि चली लो रहुआ। और विशेष धन्यवाद उमा शंकर भैया के छोट ब्रदर भाई भ्राता रमेश भैया। हमनी के ज्यादा समय ना ले हल जाई। ए मंच पे बहुत अच्छा कलाकार आइल बने, जैसे बड़ भैया भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार कहे जाए वाला बड़ भैया खेसारी लाल यादव जी, अंकुश राजा जी, काजल राघवानी जी, तमाम भोजपुरी के सितारा लोग आइल बा। तो हमनियों के तरफ से दो चार को गीत से सेवा रही। अगर गावत बजावत घड़ी कोनो गलती या त्रुटि हो जाओ तो ओकरा के अपना आंगन में खेलत एगो छोट बच्चा समझ के माफ करब सब। और आप लोग भाई कुर्सी लगा के ऊपर चढ़ल बानी का? कुछ लोग बड़े बड़े दिखता कि साइजवा बड़े बड़े बा। हाँ तो बढ़िया से आप लोग खड़े होइए और ये प्यार खातिर आजीवन हमने के कोशिश कर जाए कि एक से एक बढ़ के गीत लेके आई जाए। एकरा खातिर हमनी के ऋणी रहल जाई। कहते हैं कि जब वो देगा तो सिक्का उछाल कर देगा, देने वाला देगा तो कुछ कमाल कर देगा। आज के इस महफिल में जरा दिल से कुछ मांग लो है मेरे दोस्त, ये विजय चौहान अपना कलेजा निकाल कर देगा। कहे के बाद शिल्पी हमनी के कोनो भी मंच पे जाई ले जा तो भजने से शुरुआत करी ले जा। बाकी रवि जा लोकगीत के माहौल हो गइल बा। बाकी वही भजन के एगो भाव बा, अपना दुल्हा दुल्हन खातिर हम कुछ प्रस्तुत कइल चाहतानी। अगर अच्छा लागे तो एगो ताली बजा के आशीर्वाद दे दे आप सब। और ऐसे पहले हम भैया ई हाँ एगो और कम कर दे, डी शार्प कर दे। थोड़ा सा आपके बीच में बहुत ही अच्छी एक्ट्रेस हैं पल्लवी जी, के बारे में दो शब्द बोल दीजिए। आइए। और सुध बेसुध सीता लुभा गई है रघुबर छवि देखी। शिल्पी ई गीत दुल्हा दुल्हन खातिर हमरा तरफ से समर्पित बा। और सुध बेसुध सीता
सुध बेसुध सीता लुभा गई है रघुबर छवि देखी। अरे सुध बेसुध सीता लुभा गई है रघुबर छवि देखी। हेली पल्लवी जी और प्रीत मगन हरि के पा गई है रघुबर छवि देखी। और प्रीत मगन हरि के पा गई है रघुबर छवि देखी। सुध बेसुध सीता लुभा गई है रघुबर छवि देखी। बिना पीसे के बोले के बाद बिना पीस बजावले। अरे अखिया के रहिया से दिल में बसाई अरे झटपट पलकिया के मड़िया लगाई। अखिया के रहिया से दिल में बसाई। अरे झटपट पलकिया के